कोडेजी में रोलू कुतनि जो आज़ार वधी वियो रोलू कुतनि ॿिन मासूम ॿारनि खे ॾाढे ज़ख़्मी करे छॾियो जंहिं ते शहरनि टाउन इंतिज़ामिया ख़िलाफ़ु احتجاج कयो आहे कोडे जी मददनान हिदर लुंड जी रिपोर्ट मूजिबि शहर में रोलू कुतनि ज़मीर हुसैन शाह पाड़े में गुलाम अकबर शाह जे पंजवरनि जे मासूम पुटु मोहम्मद अब्बास ऐं शबीर शाह जे टिनि वरहनि जे मासूम नियाणी मिंसा फातिमा खे ॾाढे ज़ख़्मी करे छॾियो रोलू कुतनि जे आज़ार सबबि शहरनि एतिजाज कंदे चयो आहे त रोज़ानो रोलू ऐं छिता कुता ॿारनि खे ॾाढे ज़ख़्मी करे रहिया आहिनि जंहिं सबबि ॿारनि स्कूल वञणु छॾे ॾिनो आहे जॾहिं त अस्पताल इंतिज़ामिया जो चवणु आहे त रोज़ु पंज खां ॾहनि कुतनि जे ॾाढियल माण्हुनि जा केस वालदेन अकबर शाहीर शाह टाउन एडमिनिस्ट्रेटर टाउन इंतजामिया सखर बेंच में दरख्वा दाखिल है